बाखर के रखवार बने ना रहो, बाखर के रखवार बने ना रहो, बाखर के रखवार। बने ना रहो बाखर के रखवार इस शरीर के। अब लाइन देखो आप, कि जा बाखर दे दई पिया ने बसे किराएदार। अपनी नोई है, अपनी नोई है। ईश्वरी जी ने एक लाइन लिखी थी, बखरी रैयत है बारे की, बखरी रैयत है बारे की, दई पिया प्यारे की। और ईश्वर चाहे छुड़ा ले। इस लाइन I कि जा बाखर दे दई पिया ने बसे किराएदार, और जितना चाहे छुड़ा ले जे, अरे जितना चाहे छुड़ा ले जे हैं, को नैया रे हिस्सेदार, बने ना रहो बाखर। और ये 51 रुपया भैया अशोक साहू इसी चेतावनी पर दे रहे हैं, बार बार धन्यवाद। जितना चाहे छुड़ा ले जे हैं, को नैया हिस्सेदार, ई बाखर को हिस्सेदार को नैया। मरवे के बाद मुड़ा ने कहूँ नहीं कि एक गोड़ो धर जाओ हमारे बाप यार, आज तक ही कहूँ ना घरवाई कत के एक हाथ धर जाओ हमारा आदमी आए, कहूँ नहीं कत। ई बाखर को कोई हिस्सा नहीं ले, ई बाखर ने जितना कमाए वो सब चाने। ट्रैक्टर के आधे करो, अटाई के आधे करो, काहे कि ई बाखर ने कमाए, लेकिन जब बाखर नहीं चाने। अब लाइन सुनो कि ई बाखर के 10 दरवाजे हन दए बजर किवाड़। ई बाखर के 10 दरवाजे हन दए बजर किवाड़। ओ ई के भीतर रहत लाड़लो। के ई के भीतर रहत लाड़लो, प्यारो बोलनहार, बने ना रहो बाखर। ई बाखर में जब आ जाने तोरे देखनहार, ई बाखर में जब आ जाने तोरे देखनहार, सो पिया मिलन की ओई हुलक में, पिया मिलन की ओई हुलक में भूल जैहो घर द्वार, बने ना रहो बाखर के। आखिरी लाइन, बिल्कुल आखिरी में, कि घर घर में दौ जैहै बुलौआ डोली लगे कहार। घर घर में दौ जैहै बुलौआ डोली लगे कहार। और कह रागी सब नगर पुरा के, रोहै कुटुंब परिवार, बने ना रे बाखर के ए बने ना रे हो बाखर के रखवार, बने ना रे हो अरे बाखर के।